भाई राम राम सोराण साहब। राम राम, राम राम। और भाई सुरेश रोहिला साहब? बढ़िया है। आपका फोन नंबर के है? मेरा नंबर है भाई 98। हाँ। पूरे 1200। 3125। अच्छा। हाँ, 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 हाँ। और गाम आलमपुर? गाम आलमपुर, ALAMPUR। हाँ, कड़ै ही अमेरिका की सीम लागे है के? अमेरिका की कोनी, वो अपना जिला भिवानी, तहसील तोशाम। हाँ। और गांव आलमपुर। हाँ, इब रागनी सुणा भाई। और रागनी तो न्यू है रोहिला साहब, उसमें के है के आदमी अपने कर्मां तै ऊंचा नीचा है, जाति तै ऊंचा नीचा नहीं है। और जो ये नेता लोग सैं, इननै मतलब जो घणे बड्डे धौळपोश सैं, इननै बणा राख्या है और बेरा सब नै है। भाई, इननै एक माध्यम बणा लिया भाई, वोट बटोरण का, आपस में भाईचारा खराब करण का, किते जाति पर लड़ा दे हैं, किते धर्म पर लड़ा दे हैं। तो बोल बता उसमें के, बोल। बोल, फिर उसमें एक कवि ने इसके ऊपर एक रचना लिखी है। उसमें बताया है, कर्म बुरे हों माणस की ना जात बुरी हो सै, चोर जार माणस की मुलाकात बुरी हो सै। चोर तो जार? चोर जार माणस की मुलाकात, यानी फेटना, यानी अच्छा। मिल्योड़ा ही माड़ा हो है। हाँ, मुलाकात बुरी हो। हाँ, मुलाकात बुरी हो सै। उसमें पहली कली में बता है, पंचायत बुरी बता दी उसने। कौन सी पंचायत बुरी बताई? लाख चौरासी जिया जूण नै तो खाण नै हर दे सै, एक सच्चा आदमी अपनी बात पर अपणा सिर दे सै। जो पक्षपात कर दे सै, वा पंचायत बुरी हो सै। चोर जार माणस की मुलाकात बुरी हो सै, कर्म बुरे हों माणस की ना जात बुरी हो सै। दूसरी में बताया उसने, जो ठोकर मारे सै वा लात बुरी बताई, भाई के ठोकर मारे उसकी। और भाई के ठोकर किसने मारी, किस तरह बताई उसमें? उसमें बताया, तीनों लोक थे रे बस में उस रावण बलदाई के, कही विभीषण एक ना लागी बैरी अन्यायी के। जो ठोकर मारे भाई के वा लात बुरी हो सै, चोर जार माणस की मुलाकात बुरी हो सै, कर्म बुरे हों माणस की ना जात बुरी हो सै। तीसरी में एक रात बुरी बताई, जो मुर्दे धोरै काटणी पड़ जा वा रात। उसके बारे में न्यू बताया, देख पराए माल नै जी सौ सौ घाटी जा, कोई बिरला ए माणस डाटे ना, नीत सब तै डाटी जा। मुर्दे धोरै काटी जा वा रात बुरी हो सै। चोर जार माणस की मुलाकात बुरी हो सै। मतलब उसने न्यू बताया सै कि देख पराए माल नै जी सौ सौ घाटी जा, कोई बिरला ए माणस डाटे ना, नीत सब तै डाटी जा। सब के बस की बात कोनी। और जो मुर्दे धोरै काटी जा, वा रात बुरी हो सै। चोर जार माणस की मुलाकात बुरी हो सै, कर्म बुरे हों माणस की ना जात बुरी हो। एक माँ बुरी बता दी भाई इसने। माँ कौन सी बुरी बताई? जो अपणा अंश नै जाम के नर खड्डे में गेरे, वा बुरी माँ बताई। कुछ अज्ञानी नर पड़ जाते हैं आण के गड्ढे में, कुछ परतिरिया के कारण पड़ते जाण के गड्ढे में। दे गेर जाम के गड्ढे में, वा मात बुरी हो सै, चोर जार माणस की मुलाकात बुरी हो सै, कर्म बुरे हों माणस की ना जात बुरी हो सै। फेर बताया लास्ट में उसने, गुरु बख्तावर थे भोले, वो फिर लास्ट में के बताया कि वो जो स्यात का मतलब वो है टाइम, वो टाइम भी बुरा बताया, जो मतलब यारां के बन पड़वा दे। उसमें बताया, गुरु बख्तावर थे भोले भाले, शुद्ध विचारों के, कह मामचंद पहुंच गए पास सितारों के। जो मन पड़वा दे यारों की, वा स्यात बुरी हो सै, चोर जार माणस की मुलाकात बुरी हो सै, कर्म बुरे हों माणस की ना जात बुरी हो सै। कौन और था? एक यो बख्तावर। बख्तावर की हैं, कई हैं, लेकिन वो कंठ एक है भाई अपना। अच्छा। हाँ, हाँ। फिर एक नात्यां पर, चार नाते जो सामाजिक नाते, मतलब एक दूसरे के कौन कितना नजदीक सै, कौन किसके मतलब सपोर्ट करेगा, तो उसमें बताया है, माँ की ममता, प्यार पिता का, रोब बताया भाई का, जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। तो पहली बात में बताया, माँ की ममता और माँ के भाव बताए हैं उसने। कद सी भर ज्या गोद मेरी, न्यू हरदम आस लगाओ माँ, 9 महीने गर्भ में रख, भारी कष्ट उठाओ माँ, आप चाहे संकट में हो पर बेटे की खैर मनाओ माँ, ममता की डोरी में बंध के सौ सौ लाड लडाओ माँ। मल मूत्र में पड़ी रहे, खुद काम करे नित दाई का, जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। तो इसमें एक लाइन आई है, आप चाहे संकट में हो पर बेटे की खैर मनाओ माँ। तो इसमें क्या होगा, डिलीवरी का टाइम, इसा टाइम भी आ जाए है, डॉक्टर न्यू कह देगा, इसने घर नै ले जाओ भाई, 1-2 घंटे की है। फिर भी माँ के ये भाव होंगे, भाई मेरे जो कूख में बच्चा पल रहा है, यानी सृष्टि पाण में उसका थोड़ा ही टाइम रह रहा है, वो सुरक्षित हो, मैं चाहे बेशक मर जाऊँ, माँ के ये भाव हैं। और माँ एक है और दिल दो हैं। एक जगह हमने ऐसा भी देखा था कि एक बेटा शहीद हो गया और माँ फूट फूट की रो रही थी। आखिरी तमन्ना उसकी या थी, मैं मेरे बेटे नै देखूंगी। तो दो जने उसने पकड़ की माँ नै और बेटे के धोरे ले गए थे। उसने के काम करे, बेटा ज्यों ही देखा ना, छाती में गोली लाग रही थी। एकदम तो शांत, न्यू बोली, भाई छोड़ दो, मेरा मतलब दूध का कर्ज इसने चुका दिया है, मतलब मैं रोऊंगी नहीं। बिल्कुल शांत होगी, एक आंसू भी उसकी आंख से नहीं लिकड़्या। माँ के दिल देख ले, दो मेल का है। नहीं तो बालक कै जो खरोंच सी आ जाए तो भी माँ का दिल दुखेगा। और वतन पर मर मिट गया, बलिदान दे दिया ना, उसकी खातर माँ ने अपना कर्ज अदा कर दिया कि दूध का कर्ज चुका दिया बेटे ने। दूसरी में बताया उसने पिता का त्याग और प्यार। पिता का प्यार जो है ना, जो दवाई ले है ना मरीज, जिसका दवाई सूट कर जाए, के तावला ठीक हो जाए है। पिता का प्यार उस दवाई की ढाल काम कर रहा है आदमी के। और पिता का त्याग भी है इसमें बताया, पिता बेटे के प्रेम में बंध के सब तरियां आपा मारे सै, मन की चाही करे बेटे की, आप पिता खुद हारे सै। मेरा बेटा न्यू राजा हो जाए, देखे इसी इसी मन में धारे सै। फिर कोई कोई पूत सपूत पिता की नैया पार उतारे सै। बेटे की खातिर यो प्यार पिता का करता काम दवाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का, माँ की ममता प्यार पिता का, रोब बताया भाई का। फिर तीसरी भाई का रोब बताया भाई, भाई का रोब। भाई का मतलब खोवा का खोवा रहेगा ना तो दुश्मन है ना डरे डरे हांडेंगे, लोग मुलायम हो जाएंगे, न्यू बोले ना ये ठीक सै, चाहे वो ठीक ना हो। और मतलब भाई की इज्जत करनी चाहिए, इसके बारे में भाई का रोब जिक्र करया कवि ने। भाई भुजा दूसरी हो सै, बखत पड़े जब आओ काम, भाई दिखे साथ खड़्या तो दुश्मन रहे सैं दूर तमाम। भाई की इज्जत में रहो सदा साथी, कदे ना हो भाई बदनाम। जड़ में दिखे दो भाई तो सारी दुनिया बने मुलायम। जड़ै बतला दो भाइयां की उड़ै काम नहीं कठिनाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। माँ की ममता प्यार पिता का, रोब बताया भाई का। फिर लास्ट में बता भाई नेक बीर के बारे में। नेक बीर सबका जिक्र कोनी है भाई। नेक बीर का जिक्र है यो। जो नेक स्त्री है उसके बारे में बता। नेक बीर दिन रात मर्द की बनकर ताबेदार है। सुरग बराबर घर लागे, ना क्याहें की तकरार रहे। मीठे बोले बोल दोनुआं, आपस के मां प्यार रहे। नेक बीर पति के बदले में जान देण में भी तैयार रहे। शिव धन ला लिया, जिंदगी छोड़ी, तुम सब करियो काम भलाई का। जिंदगी भर का सुख हो सै माणस नै नेक लुगाई का। माँ की ममता प्यार पिता का, रोब बता भाई का। कोई लागी कसर भाई इसमें? कोई कमी नहीं। और शिवधन कौन है? यो शिवधन मैं बताऊंगा भाई साहब, जो अपने नरेंद्र डांगी है ना, इसके तले एक काकर बजाओ है। उसका बाबू बताया, यो खोजना रह रहा है, मैं इन्हें खोज ल्याऊंगा। और तो मैंने लगभग खोज लिए। वो एक मतलब जो आज के युग का कवि है ना, लगभग फोना पर बाई फेस सब से मिल लिया मैं। कोई ना, डांगी का नंबर दे दूंगा तने। डांगी का मेरे पास है भाई, नंबर भी दे दे, कर ले से भी मैं पूछूंगा। हाँ। हैं? अच्छा, फिर के है, कई बात आजकाल या संस्कृति कम हो रही है। ये मेरे गांव में प्रोग्राम था तो लोग न्यू कहते, बोले यार, बोले वो के गाओगा, मतलब सुणना कोनी, उन बेरा कोनी, उन तो ये डीजे आले गाने सुने हैं। बेरड़ लड़गी, हैं? एक बोले पाक्या पड़्या अंगूर बेल तो चुटण हो रहा, एक भाई साहब मैं कह भी नहीं सकता, वो न्यू कह बोल्या उड़ा जाकर। भाई राम राम। राम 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 भाई सुरेश रोहिला साहब, सुनाओ कैसे हो? बढ़िया है श्योराण साहब। श्योराण साहब, आपका फोन नंबर बताओ। 98 1200 3125। 3125। हाँ, हाँ, हाँ। ठीक है भाई साहब, एक रागनी सुनाओ कोई। रागनी अपने उस मौके ही सुनावां है जब चाप सिंह सोमवती का वो करके आया उड़ा वो। हाँ, उसका जचगी के बद है, बद थी नहीं। हाँ, बद है, उसने शेर खान ने लगा ली ना, उससे ते मतलब शर्त हाँ, है। वो सबूत ल्या के दे दिए। हाँ, सबूत ल्या के दे दिए और शर्त हार गया जिद वो ने बोला भाई, आखिरी ख्वाहिश पूछी गई, भाई तेरी आखिरी ख्वाहिश के है? फिर उसने आखिरी ख्वाहिश बताई, बोला भाई मैं उस वेश्या के दर्शन करूंगा जिसके कारण मैं फांसी टूटी। जिद वो बोले, इब ताई न्यू पतिव्रता बताओ था, वेश्या बताण लग गया। जिद वो फिर छतराणी धोरै आओ है, तो छतराणी ने बेरा पट गया भाई। तो वो आरता का थाल सजा के न जा सै जी, आरता का थाल का ठोकर मार की कह है उसमें, मतलब बीरा के बारे में बताया उसने। हाँ, भाव दे है। भाव दे है। हाँ, क्या भाव? हाँ, न्यू बोला, के बीरा का प्यार मार के पति सती हो जा सै, दो धेले की रांड लागती, इज्जत ने खो जा। नशा नसदर नार निशाना ना छोड़े खून बदन में, लोक लिकाड़ा ल्या दे, लुगाई लाग लगा दे तन में, तोता त्रिया तरंग ये तीनों आंख बदल जा छन में। कोयल, हाँ, ओ, तोता त्रिया तरंग ये तीनों आंख बदल जा छन में। बीर बिराणी बिशीर बरी फर्क राखते मन में। कोयल कनक कामनी कवि मन ऋषिया के मोह ज्या सै, दो धेले की रांड लागती, इज्जत न खो ज्या सै, के बीरा का प्यार मार के पति सती हो ज्या सै। कह अमृत की बेल बीर ने गांठ भरी रे छल में, माँ के जाए भाइयां का फर्क गेर दे मन में, जै प्यारे तो मेल बढ़ाओ। जै प्यारे तो मेल बढ़ाओ, तो ये बैर बधा दे पल में। पत्थर का भी मोम बना दे, आग लगा दे जल में। पत्थर का ही मोम बना दे, आग लगा दे, हंसती हंसती। अमर में भी छेक करेंगे, हंसती हंसती रो जा सै, दो धेले की रांड लागती, इज्जत न खो जा सै, के बीरा का प्यार मार के पति सती हो जा सै। कदे अमृत ते मीठी बन जा, कदे जहर ते खाटी, कदे हीणी कमजोर बने, कदे डटे न डाटी, कदे इज्जत न शिखर चढ़ा दे, कदे पीट दे माटी। घणी बेहूदी बीर जगत में हो रेशम के सी आटी। हो रेशम के सी आटी। अमर में भी छेक करिए, हंसती हंसती रो जा सै, दो धेले की रांड लागती, इज्जत न खो जा सै। के बीरा का प्यार मार के पति सती हो जा। फिर चौथी में बताया उसने, कह मेहर सिंह बीरा गेला मत ना बांधो पाला, पूड़े तार चिता पर खा जा, करण रात ने ताला, बेटा बेटी रह रोते ना खसम लागता साला। सरकी बंद की गेल चली जाए, भेड़ महल के ताला, खड़ी बवारी घर में दे जा, विष अमृत में चो जा सै, दो धेले की रांड लागती, इज्जत ने खो जा सै, के बीरा का प्यार मार के पति सती हो जा, दो धेले की रांड लागती, इज्जत ने खो जा सै। इब इसमें एक शब्द आया सै, सरकी बंद। आज की जनरेशन नहीं जानदी होगी सरकी के हो है। सरकी जो सरकंडा झुंड हो सै, उसकी आखिरी लास्ट तूड़ी हो है एक। और उन आखिरी में सांगणी, मतलब उनकी गुंदाई करके न, जो एक घुमंतू आदमी है ना, जिस तरह ये घुमंतू थे ये, जिस तरह अपने लगा लो आप, जिस तरह ये सांसी हैं, भोपे हैं, ये मतलब अस्थाई घर बना लें, चाणचक चालदे चालदे भाई। सुर उससे के था कि बरसात की तो ओट कोनी होती उससे। सरकी बंद मतलब आगे आग न पाछे पूला। न्यू भी कह लो, जो ये आदमी घुमंतू थे ना, हाँ, हाँ। यार, महल का अर सरकीबंद का रोला है यो, जिसका महल है। हाँ, वो सरकी पहली बनाई जाया करदी।